ले ना तो भाई, जात हूँ। है ना? चलो, चलो, नन्नू भागे रोड म गाड़ी। मयारू गोंदा फूल झंझा बिच। लिखल बाड़ू। राम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया संगवारी हो। तो अभी 3 बज चुके हैं और मैं हो चुके हूँ रेडी, बस इयरिंग नहीं पहनत हूँ आज, मन नहीं लगत है आज, इसने ही मन अच्छा लगत है। मैं ऊपर कान में पहिने अउ छेदवाए के मन लगथे, लेकिन अब हिम्मत नहीं बचे हे मोर म कि अउ छेदवाओं। अम्मा ह छेदे रहिसे ऊपर कान ला कांटा म, मोर कान गरम हो गे रहिसे संगवारी हो। तो जीतू जी ल देखो का करत हे। ए लड़का मन के तो खाली बाल में ही ज्यादा ध्यान रहिथे। घरे में काटबे, बाल ह झड़ी नहीं है मेरा। अरे चोक्की चोक्की उड़ी साथ में। ऐसे रहिथे ना लड़का मन के बाल ह, ऐसे सामने में ऐसे। तो संगवारी हो, चिंटू हर गे हे बुआ मन के यहाँ, ओकर छोटे चाचू आए हे तो ओकर से मिले बर, उहें खेलत हे वो, तो वो उहें रही, अउ हमन थोड़ा से आत हन, है ना जी? सुन, काट दो। काट दे, इतना बड़े बड़े तो। देखिए, सुन दीजिए ना। देख के मोरल जन का बाल कटई आए संगवारी हो, देख लो। याद है एक बार बाल काट, चोटी काटथे, इसे का है? चोटी चोर। चोटी चोर नहीं जी, चोटी कटैया तो बच के रही है, इसे का है? वो आलू प्याज मंगैया घलक रहा है, आलू प्याज कोनो मांगी झन दे है कहे। ओ, सीरियल मरीज का जी। सीरियल आता, अफवाह तो फैले रहिस ना। भाभी जी घर पे हैं। तो फिर चलो संगवारी हो, जाबो थोकन घूमो, है ना जी? का लेबे मोर बर आनी बानी, आनी बानी, आनी। चलो देखथन संगवारी हो का आनी बानी लेथे। बाजार में जाए के बाद ना मैं कुछ चीज ला देखूँ ना तह। मत। चल भाई गे, चल भाई गे। नहीं, नहीं, सब बेकार है, सब। सब मोह माया है कहते। त का करबे, तो यही दुनिया में जीना है ना। आए हैं जो दुनिया में तो जीना ही पड़ेगा। और दो टाइम खा। दर्द है ये जीवन तो का, कैसे कैसे गाथे। तो चलो फिर, चलो चलो बोलत हूँ, चल ना जी, सही में जल्दी तैयार, मैं थैला रख लेता हूँ। साग भाजी नहीं है, साग भाजी तो ठौका है, और कुछ लेवा चाहे मत लेवा, है ना। और दिखात हूँ मोर बहिनी मन ला। का करत हस? कढ़ी, टमाटर की कढ़ी। छोटकी ल देखात हूँ, अभी बड़की ल नहीं देखात हूँ। ओहा अभी उपटन लगा है फेस में, फेस मास्क है ना, तो मस्त रेडी हो जाही तो फिर मैं आप मन ला दिखाऊँ। हैं? का बनात हस तैं? टमाटर कढ़ी। मैं चीख के बताऊँ। टमाटर कढ़ी स्पेशल भजिया। हाँ, भजिया के साथ में। कंप्लीट डिस्क्रिप्शन बताया जाता है। ओके, चलो चलते हैं। हाँ जी, ये वाला थैला। संगवारी हो, ये देखो निकालत हे गाड़ी जीतू जी ह। ले ना मोर हीरो होंडा में बैठ ले। नहीं। वो 40,000 के हीरो होंडा। तोर मैं पाछू ला के बता दे हो गऊ कैसे कही। हाँ, नहीं बैठा हूँ। हीरो होंडा में। ए गाना मन अपन जमाना के बहुत फेमस फेमस गाना है संगवारी, हमन खूब सीडी में लगा के सुने हन ए वाले कैसेट मन ला। पहली कस मजा। ले ना त भाई जात हूँ। चलो, चलो, नन्नू भागे रोड में गाड़ी। चल, संगवारी, चल, ठन मार के। गियर लगा के शहर घुमाऊं, एक्सीलेटर दबाऊं। तो संगवारी हो, हमन हा देखो रिवर व्यू के पास रुके हमन, है ना जी? काहे रुके हन जी? घाम तापे बर। मयारू गोंदा फूल झन जाबे छोड़ के रील्स बनाए बर। तो ए मेर के नज़ारा कुछ अच्छा रहिथे संगवारी हो। तो रुक गे हन। आना जी, ए मेरा। कौन मेरा? ए मेर खड़ा होके बनाबो, एती पीछे साइड आही नज़ारा। ले, नहीं बनाते, बनाते। तो गाना निकाल दिए कुछ, फिर आप मन से हम बाद में मिलबो। तो अभी हमन पहुंच चुके हन संडे मार्केट, और संडे मार्केट आए के बाद में देखो मैं का करत हूँ। इयररिंग्स एती और बहुत सारा, तो ओइल देखत हूँ, देखत बस हूँ संगवारी हो, लेकिन लेवत नहीं हूँ। तो चल, देखे में पैसा कौड़ी नहीं लगे। चलो देखत हन का का मिलथे यहाँ पे, ठीक है। कैसे जी? आई बहन कुछ हवय तभो ले यार। तो काखर में नहीं रहे। काखर में नहीं रहे। ये 100 रुपये वाला। अब वो हाँ। तो अभी इयररिंग्स से हमन थोड़ा से आगे बढ़े हन, तो यहाँ पर मिलथे 150 रुपया वाले, 300 रुपया वाले सूट। तो संगवारी हो, बहुत आदमी एमेर से खरीदथे। अब का हे, डेली यूज बर आदमी ह तो 1000, 1500 के कपड़ा ल डेली डेली नहीं पहन सके, तो उनकर मन बर बेस्ट ऑप्शन हे। सब्जी मार्केट से निकलत हन संगवारी हो। जीतू जी, आज चिंटू के अब याद आए लगिस हे ना, बहुत समय हो गए, तो ओकर याद आत हे। तो अब एती तेती नहीं जाना, सीधा निकलबो। अभी अब बहुत ज़्यादा भीड़ होही, तो आप मन से बाद में। सब्जी मार्केट से निकले के बाद में फिर मोला लगिस कि मैं थोड़ा बहुत कुछ खा लूँ, तो फिर मोला याद आइस हे कि चलो गुपचुप ही खा लिया जाए, बहुत दिन हो गए खाए नहीं हो कहिके। तो अभी सिर्फ मैं ही खात हूँ, जीतू जी नहीं खात हे, बैठे बैठे देखत हे। चलो आप मन भी देखो संगवारी हो और वीडियो के मजा लो। हमन आ चुके हैं बुआ मन के यहाँ, ये देखो। तो चिंटू ह अभी सो गे कहत हे मोर देवर जी। का करत हस? झाड़ू पोछा। चिंटू सो हे कहत हे, तो चाचा आए हे तो आशीर्वाद ले लेथन, ओकर बाद फिर जाबो। बादाम और काजू के पैकेट बांट रहा था। Cold drink, Frooti. तो बुआ मन के यहाँ से आए के बाद म फिर हमन आ गे हन दुकान के पास। तो यही जगह आखिरी, ओकर बाद फिर सीधा घर जाबो संगवारी हो। तो जेन जेन थोड़ा बहुत कुछ खंगे हे जरूरी सामान, ओही बस ला ले ल रुके हन, फिर जाबो हमन घर। तो का बोलथे, अंडा भी ले लिए रहिस जीतू। अभी मौसम ठीक नहीं चलत हे ना, पूरा पानी बादर, पानी बादर, ऐसे पूरा बरसात के दिन कस लागत हे। तो अंडा ले ले रहिस हे, चिंटू ला उबाल के खवाबे करके। तो फिर अभी चिंटू हर आ चुके हे बुआ मन के घर से, सो के उठिस ना, तो ओला बुलाए हन, मतलब लेके आबे इसे कहिके, तो छोटे चाचा लेके आए हे, अउ चिंटू के भी चाचा आए हे। तो अभी बस दुनों कका भतीजा खा लिही। अब दिन भर उहाँ खाना नहीं खा रहिस हे, सुबह के नाश्ता कर रहिस हे, त मैं अपने घर में खाता हूँ कहिके नहीं खाइस कहिके बताइस हे। तो ओकर बर मैं भात बचा के रखे रहेंव, दाल भात, अउ साथ ही ऑमलेट भी दे दूँ। तो फिर चिंटू ह ओदे बैठे हे खाए ला, ओकर चाचा ओ साइड हे बिस्तर म बैठे हेवय। तो आप मन ला थोड़ा देर के बाद में मैं देखाहूँ, जीतू जी अउ चाचा भी जाही मार्केट। अउ ये दे दुनों लइका बैठे हे, अउ मैं थोड़ा सा महूँ बैठे हूँ, ओकर बाद फिर मैं लग जाहूँ अपन काम म। अउ चिंटू ह बतात हे, अभी लिटिल सिंघम चलत हे ना, तो ओमा एक झन मंत्री जी रहिथे, तो कोन ए बेटा कहिके एकर मेर पूछथव, तो बताथे मंत्री जी हे कहिके। तो ओही ला हाथी पकड़ लिस हे ना, तो कहत हे मंत्री जी को एलिफेंट ने पकड़ लिया, कहत हे मंत्री जी को एलिफेंट ने क्यों पकड़ लिया कहिके मोला पूछत हे। तो ऐसे ही इंकर काम चलत हे। अउ चिंटू ह तो पूरा बर्तन म खेलथे संगवारी हो। देखो, ओकर चाचा के थोड़ा सा तबीयत ठीक नहीं हे, तो बैठे हेवय मेरा, सर्दी बुखार हो गए हे ओला। तो एती बर पूरा बर्तन म एहा खेलत हे, साफ बर्तन म। अउ अभी मोर बर्तन धोए के टाइम हो गे रहिस हे, तो मैं दे बर्तन धो लिए हव। अउ अभी करत हव मैं ह गैस ला साफ, है ना। दिन भर म अभी टाइम मिलत हे मोला कि मैं गैस साफ करव। संडे के दिन भी पता नहीं कैसे संडे के दिन एकदम जल्दी बीत जथे, ऐसे लगथे मोला। तो अब चलो एला गैस ला हमन साफ कर लेथन। अउ अभी जीतू जी अउ चाचा गे हे बाहर घूमे बर, अउ तब तक मैं अपन काम ला निपटा लेथंव। अभी खाना तो बनाना नहीं है मोला, सबके अभी खाना पीना थोड़ा से आए बाएं चलत है टाइमिंग है। चिंटू भी अभी खा लिस, तो अब कोई टेंशन नहीं है। मोला भी भूख नहीं लगत, जीतू जी ला भी नहीं, चिंटू ला भी नहीं। अउ अभी हमन आ गए हन अपन बगल वाले रूम में, है ना, जिहाँ ए दू झन गुड़िया मन रहिथे। अउ इंखर मन के व्यवहार इतना अच्छा है संगवारी हो कि मैं जितना भी तारीफ करंव कम है। मोला ना ऐसे लगथे कि ए लड़की ह सर्वगुण संपन्न है, ऐसे लगथे मोला। तो मैं बस आ गे हंव एखर यहाँ बैठे, अउ आज यहाँ भी खाना नहीं बनाए हूँ, मन ह शाम को खाना खाइस हे। तो अभी आ गे हन यहीं पार, चिंटू खेलत हे। अभी इंखर ना का बोलथे, ए गुड़िया मन अपन सामान ला जमावत हे, तो बैग मन ला निकाल के रखे, कपड़ा वपड़ा जमाना हे ता। तो चिंटू पा गे हे बैग ला, तो ओही में बैठे हे। अउ बैठे हे तो पूरा अमा चुके हे बैग में संगवारी हो। तो अभी आप मन ला मैं दिखात हंव, एला जेला छोटे बोलत हंव ना, एखर नाम तराना हे अउ बड़े के नाम राही हे। तो अब चिंटू ह घुल मिल गे हे सब मेरा, अउ उखर घर म आके खेलथे बढ़िया से, बुआ बुआ बोलथे उमन ला। अउ ओहू मन ह लइका के झेल ल सहिथे भई, ओहू मन प्यार करथे अपने घर के लइका जैसे। और चिंटू के छोटे चाचा चल दिए हे बुआ मन के यहाँ, और थोड़ा देर के बाद फिर बारिश स्टार्ट होइस हे, तब तक जीतू जी मन भी आ चुके हैं घर। तो गाइस, तराना स्पेशल, गरम तवे पे चना कैसे भूंजा जाता है। नमक डाले इसका, बाद में डालबे। अभी नमक डालूंगी, नमक और पानी। मैं तो सुनाई आपको बेटा। तो बाहर के मौसम बहुत ज़्यादा ख़राब हो चुके हे संगवारी हो, हवा गर्रा भी करत हे अउ फिर पानी भी गिरत हे। तो चाचा ह अभी हमरे यहाँ हे, अभी जाही बुआ मन के घर। तो जीतू जी ओला गइस हे छतरी लेके घर छोड़े बर, एती बर चिंटू बैग में खेलत हे। संगवारी हो, अभी रात के 11:30 हो चुके हे। अउ अभी देखो मोर लॉर्ड गवर्नर का करत हे, मैं तो जाली के अंदर हूँ। वो देखो छतरी ल निकाल ले हे, ओकर नीचे में बैठे रहिसे शक्कर के डब्बा ल धरे। अब क्यों आ गया? मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है जी। तो संगवारी हो, मोर दूसरा जेन चैनल है, ओला सपोर्ट करहा आप मन, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहा मोर नया चैनल ला, जीतू संतोषी ब्लॉग ला। अउ ओ वाले चैनल ला एखर सेती मैं बनाए हूँ कि थोड़ा से रहना चाहिए एक ठो अउ, है ना, काबर कि जेन मोर पास ना वीडियो बहुत ज़्यादा हो गे रहिस हे बीच में कि मोला, अउ वैसे भी ज़्यादा दिन के वीडियो ला भेजबे तो मज़ा भी नहीं आए, तो मैं सोचेंव ज़्यादा वीडियो हो जाथे तो ओहू म डाल दे करहूँ ऐसे करके। तो ओखर वजह से मैं बनाए हूँ, तो आप मन सपोर्ट करहा, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा। अब हमन दे विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।